हाय हो मामी इमली घोटाई गीत के मारो मन के कुदा के गरिए पर दाते काट देखा ना छिनरी 5000 के बबुआ 5000 के साड़ी किनवन देख लो चुपचाप बैठ के चल छी ना चुपचाप जाइम तो बताइम ना हो जाए तो बताइम ना अरे मामी हाली इमली गोतावे मामी हाली ए बहिनी तो हमारा के काहे के डिस्टर्ब करत हलू तू इमली घोटावे जा तलू तो जा हम कुछ कहत नहीं के काहे जाइम ना जान ना पहचान मियां बीबी सलाम हुए हाल बा जो बनवा हमर 55 किलो के अच्छी नहीं 10 किलो जहां कहले ये रानी हमारा ले पोतियो खोरी फिर वा कम तो अनजान आदमी से ना भूल जाएगा ठेरानी परस में पैसो ले बानी हो परस में पैसो हम जाती थोड़े 4 हाली छिनरी भागल या 4 हाली तो वो भी आ होता वही अरवेल होता जन सुरहरा रहे कोई हाली ओके बाप में पास क्यों रे छता हैं एक और फोन आवता रे मरते क्यों रे काहे के मासा न चतल हो का करिया उठाई धैले कि मासा माशाल्लाह कल से बैठा रहा अरे टूट गई चूड़ी कलई में बड़ा मजा आवे रजैया में साफ पागल है भी हेलो नाई श्री रामपुर पहुंच का कतारू देख लो ऐसा रे क्यों रे तो कल से निकल जात क्यों रे ए भैया हमर मऊ काहे मतलब हो मजा जा पागल करे साड़िया दिखाई हो तारा के साड़ी ओ संसा चुपचाप बैठ कर रे अरे हम तो बैठते बानी हम का करब ए मर्दे हम साथ के माथा चाट देले मिया ए चोली के सारा समय सही आए ना हम खींची ना कर जानी तो साफ बल्टा मारू भी आई बहुत सारी ए ड्राइवर हां भैया तेज चलाओ मत जल्दी पहुंचाओ कि हमारा चोलिया में होता गुदगुदी राजा जी हमारा चोलिया ए में तेरी कॉल से रहा ना तोहरा नियर मेरा नहीं देखले का हम चापो तो जो बनवा रही बड़ा मजा आवता ये बाम ये मेरी पलंग पैसा खोला खराब है तोर माई के भी ए रोक दे इधर तरफ हम बस बैठ चला दबाई चलो कि हमरा चोनिया में करे चोलिया मेरे आय मोइलवा चोल लियो जान जी ना त मारी बड़ी मार जाइम नो इमली घोटाई मोबाइल से इमली कोई घुटाला हैं काहे घोटाई तो नाम मजा हमरे न सरो हम ना इमली घुटाई माय हम ना घुटात रहती तू मत जरा नहीं जो उतर जा बोले 300 के साड़ी छिनरो देले बाला करत का करब हो 3-3 का साड़ी हो 300 कहती है भोसड़ी चला उतर आगन जा आई हो हमारी जातिया आई हो माई अरे हम कौन जवाब थे बहुत दादार लेके वाला से हम का कब के हमार बेटिया भाग गइल बरतिया के दिनवा हो माई आई हो बाबू अरे हमार खड़े ही जतिया गइल रे माई का बोले दिया बोला सुन तू ओए का बोले बैठ जल्दी इमली घोटाई जाई घरे क्यों रे बाबूजी हमार काहे करे जा बदल जाए दे तार माई के आग उन्हें इतना महंगा साले बात डाल दो तो जाई हो जी कैसे कहीं अपने लल्लाऊ से क्या हमार भाग गइल अरे जाए हम जान तो चुप कर दे के का बबरे का ए बबुआ हमार सब बेटा आई तहान उतारो हमार सब सपना पे पानी फिर गइल बदनवा भाग गइल रे बाबुआ हां गोई इका कोथि ले दिया अब 1 घंटा से जोता नहीं से हेलो कौन
हाँ जी के बोलता हमार मोबाइल हेराइल बा देखिए फोन मत काटब रहुआ ठीक ना हेरा गइल बात हम खोजवा पुलिस नहीं है जी के बोलता नहीं रहुआ देखिए वो हमार मोबाइल है हमार बेटी के पास आने को भौजाई मोबाइल हेलो हाँ हेलो देखिए हमार मोबाइल हेरा गइल बा हम टेम्पो में बैठ अरे पता ना लगल हिट दिया मोय आदमी खोजे खातिर गइल बा। हाँ तो हम का कर सकते बोलिए आपको अपने का हेफल करूं अरे हमार मोबाइलवा चाहता भाई कहाँ से रहुआ बोलता नहीं हम आके ले लेब हम अपन घर से बोलते हैं आपको का लेबो आके अरे हमनी अरे मोबाइल हमार ए बच्चा देखा तू फोन काटा ऐसे ही हमनी के परेशान है बन जा ना मन जा हेलो हाँ जी कहाँ से बोलता नहीं रहुआ फुलगेनापुर से रजनीगंधा कुमारी सही बताई मैंने फुलगेनापुर कहाँ बा यार हमार लड़किया के खोजे मोला ले लो, खातिर ला ला चौकवा धइले पता लगा ना दी, चौकवा धइले हाँ तो एनी एगो छोटी मोटी गार ह उहे ओइ जे अरे गाँव में ओइ जे बारी मामी है हम जाता नहीं अतु करे मुझे घुतावे कर मोबाइल हो केन के कर मोबाइल हर हेलो के कर मोबाइल हो जेकर मोबाइल हो वो फोन कइले बा वो हल्का के ह हल्का में मत अल्ट्रा ना रे भोसड़ी अल्ट्रा चोरा के भौजी लेके आइल बोले हमारे एगो लड़की ई भागल मिली बे घटाई तो तोहरे के ना देवी मिली में मोबाइल से घटाई हमार बेटी भागल कहां से मिली गोड़ी पाहुन ना पता लगी हो भाग गई हाँ। मांगा के सारे किननी हो माई अरे चलो खोजा हो दादा खोजे जाए के हमके घर घर तब दीदी तू टेंशन मत ले अबे हम पुलिस थाना में जाते हैं ठीक ना ऐसा जिया कोनी अरे तू टेंशन मत ले हम जाते हैं पेसुल में तू काहे के जेबे जाते नहीं ओकर फोटो दे दे ओके खोजब नहीं फोटो से मिल जाए उहो बाबू पगली से छोड़ा तू जा जा तू का जानबो करो तू खोजा हो ललऊ मुझे के कर मोबाइल लेके आइल बाड़ू गेम कैसे ही करेला खेलूं वो सोड़ा मुकुल मोबाइल चलाइले बानी के हम जानो तानी किसी आवत रहे तो बोलत रहे हो ये तो लोकेशन बतावत है टेंशन मत ले तू टेंशन मत ले अबे हम थाना चलते ए केहू के घर में कबो खुल से शादी ब्याह के माहौल बटता आज ए भोसड़ो एही घर में हमार मोबाइल चोरी होके आवता अब फोन करे तो गाड़ी दिया था बचनिया भी गड़िया में टेर ला हो हो ए और अल्ट्रा मोबाइल रटे 1 लाख रुपया के दीदिया हमनी थोड़ नहीं है ए जी कुछ नहीं के ले गए ले भी मोबाइलवा अरे हमार बचिया के खोजबा सारे नातिया अरे धके कमरिया हरियर सरिया खींचली हले राजा जी धके कमरिया हरियर सरिया खींचली हले राजा जी हेलो हेलो नहीं तो नहीं करे हेलो चंगाई बुब्बी गोर गई गाड़ी दे तोर फोनवा पर ले लो भोसड़ो तोर माई के फलान ढमा तो हेमा से आवाज कैसे आता रही जाई ना कैसे तू चोरा ले रे ए हमार नहीं के बाले को दे दो मोबाइल दो तो बदले दूगो मोबाइल बा है अपने देहात का मोबाइल मांग के ले आवत नहीं हम ए बाबू भाई पटीदार का इजन मोबाइल ले ले तार तोहरे रहला तब का 1.5 लाख का मोबाइल है भैली अल्ट्रा कहां से तारा से भेंट भइले ए बबुआ ऑटो में जात रहनी हो हमारा साली का बियाह बा अच्छा बीचे रास्ते ले चोरा ले भाग गइल अब हम में तो तोहरे घर चलता नहीं के भाग गई बरात आला वाला के ई भोसड़ी का शराब परल भाई भर रास्ता शराब पता होत रहलिए कि भागल बिया उहे लइकिया ना फिर भाग गइल पर ऐसन कुल पनौती के इमली घोटावे के बोलेबू त का होई ये कहीं को भौजाई बे त के करा के बोलाई बबुआ जे रहेला उहे नु आवेला तोरे लेखा में भेजवा बा हम छिना न गइल बे अब का जनबा भेड़ुआ हम भेड़ुआ लोकत तो के काल तो हो तो मैं का हरे चकवा का हरे सॉरी चोरी के कह दी हमरा से का सही करे चोरावा कहियो रेला जइबू देखो एगो लेहनी एगो चुरैनी और दूगो बारी में अरे अल्लाह लोग हमरा चोरी के धन नाचे हमरा बाची के का बाची खाची मरवावत पकड़ई हम लड़का हो जी तही अब ना मिली अरे भौज अरे सुबह भौज तार गोर
अब भागल बस उनके मन करत रहे अब हम खेल कूद लिए सुन गया अरे ई भोसड़ी बाला पागल तारा बिया रे ज्ञान भौ बते। जाई बे बाबू हमारा चल चला थाना चल, में चल। थाना में हम बमला कुछ कोले ने कोकरा फसैलस